श्रीविभीषणकृत हनुमान स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे। नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे। लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे। सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपालो शिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने। ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे। सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे। लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौ क्षतविनाशिने। रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः। महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे। परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे। पयोपाषाणतरणो कारणाय नमो नमः। बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे। नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे। प्रतिग्रामस्थितायाथो रक्षोभूतो वधार्थिने। करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने। कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे। भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने। किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे। सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः। महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने। सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याघो विषेस्थावरजङ्घमे। राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च। जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्बलवे। पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः। तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः। सर्वदा वैत्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः। सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा। विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षयेणं समुदीरितं। ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे। नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे। लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे। सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः। मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपालो शिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने। ज्वलत्कनकवर्णाय
दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणांग महाशक्ति धातौ क्षत विनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानर वीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्य बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरित मंत्रणां यंत्रणां स्तंभकारिणे पयो पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षो भूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैक ब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहंगमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो संतृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विशेषस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्बलवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदमस्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षयेणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणांग महाशक्ति धातौ क्षत विनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानर वीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्य बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरित मंत्रणां यंत्रणां स्तंभकारिणे पयो पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो
कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षो भूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैक ब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहंगमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विशेषस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीयोमिदंस्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिततः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथमखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्ष्वानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्योबलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयोः पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षो भूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैक ब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहंगमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने
किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दो कराय च सर्पागिन व्याधि संस्तंभो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो संतृप्तायो विशेषतः महार्णवो शिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विशेषस्थावर जङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवो सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्यो बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयोपाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथो रक्षोभूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दो कराय च सर्पागिनव्याधि संस्तंभो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो संतृप्ताय विशेषतः महार्णवो शिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विशेषस्थावर जङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः
सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदमिस्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्ययेणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिततः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथमखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथो रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विषेस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्बल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदमिस्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्ययेणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिततः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथमखध्वंस कारिणे ते नमो नमः
अशोकवन विध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लंका प्रसाद भाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौ क्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्य बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथो रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विषेस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्बलवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदमस्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षयेणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौ क्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्य बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय
भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयोपाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षो भूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विषेस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयोपाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षो भूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय
सतचंद्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थ संग्रामो संखये संजय धारिणे भक्तांत दिव्यवादेषु संग्रामे जयदायिने किलकिला बुबुकोच्चारो घोर शब्दो कराय च सर्पागिन व्याधि संस्तंभो कारिणे वनचारिणे सदा वन फलाहारो संतृप्तायो विशेषतः महार्णवो शिलाबद्धो सेतु बंधाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंह व्याघ्रादि चौरेभ्यः स्तोत्र पाठात् भयं नहि दिव्ये भूत भये व्याघो विशेषस्थावर जंघमे राजशस्त्र भये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राण संबलवे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येतो भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वैत्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवो सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदो कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेदो लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्यो बलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयोपाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्राम स्थितायाथो रक्षोभूतो वधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थ संग्रामो संखये संजय धारिणे भक्तांत दिव्यवादेषु संग्रामे जयदायिने किलकिला बुबुकोच्चारो घोर शब्दो कराय च सर्पागिन व्याधि संस्तंभो कारिणे वनचारिणे सदा वन फलाहारो संतृप्तायो विशेषतः महार्णवो शिलाबद्धो सेतु बंधाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंह व्याघ्रादि चौरेभ्यः स्तोत्र पाठात् भयं नहि दिव्ये भूत भये व्याघो विशेषस्थावर जंघमे राजशस्त्र भये चोग्रे
तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीव सख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद कारिणे ते नमो नमः मेघनाथो मखध्वंस कारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालो शिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्री जयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्त्रे च ब्रह्मपाशो निवारिणे लक्ष्मणाङ्गमहाशक्ति धातौक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्षवानरवीरोघो प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्राशस्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वर्घ्नाय च ते नमः महाभैरिपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणां यन्त्रणां स्तम्भकारिणे पयः पाषाणतरणो कारणाय नमो नमः बालार्कमण्डलग्रासो कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थितायाथो रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः बालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिधराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यघाघ्नाय सर्वकलेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्रामो शङ्खये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुबुकोच्चारो घोरशब्दोकराय च सर्पागिनव्याधिसंस्तम्भो कारिणे वनचारिणे सदा वनफलाहारो सन्तृप्ताय विशेषतः महार्णवशिलाबद्धो सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघो विषेस्थावरजङ्घमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहो भयेषु च जले सर्पे महावृष्टो दुर्भिक्षे प्राणसम्पल्वे पठेत् स्तोत्रं प्रमुच्येत भयेभ्यः सर्वतो नरः तस्य क्वापि भयं नास्ति हनुमत्स्तव पाठतः सर्वदा वै त्रिकालं च पठनीयोमिदं स्तवः सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषण कृतं स्तोत्रं ताक्ष्येणं समुदीरितं ये पठिष्यन्ति भक्तया वै सिद्धयस्तत्करे सिद्धतः।